हेलो यूट्यूब फैमिली, गुड मॉर्निंग दोस्तों, राम राम दोस्तों। आज फिलहाल अमे तो जीरु खेड़वानुं स्टार्ट कर दीधेलुं छे अने सवारे 5 वाग्याथी जीरु खेड़वानुं चालू छे दोस्तों। आटलुं खेड़ी नाखेलुं छे। अत्यारे अजवाळुं थयुं एटले अत्यारे अमे तमने लोकेशन बतावी रह्या छे जीरानी। अने दोस्तों आ बधा दाहड़िया आवी गेला छे 3 अने बीजा दाहड़िया तहीं आगळ छे। दोस्तों आगळनुं लोकेशन तमने बतावशुं तो बन्या रहेजो विडियोमां। होटल ना यार के मोमा एक जीरा नु नंबर देखा ने ना हो आपणा मलकમાં જીરુ વાવેલું હે આપણા મલકમાં જીરુ વાવેલું જીરુયું ખેડવા આયા મારા ભાઈ બેન હાજરે મારા ખેતરમાં हो હાજરે મારા ખેતરમાં हे सवारे 5 वागे वेला रे उठिया जीराना हवारमा दर्शन करिया आज रे खेतरे लोको रे पधारिया आज जीरु यू खेड़वा हो आज रे जीरु यू खेड़वा। तो ये लोग काम करे आखा खेत। दोस्तों हवे आलू बाकी रहेलू से आटलू अने आ बात उखेड़े से बधा लोको पब्लिक। अने दोस्तों आटलू ज बाकी से पछी आटलू पूरुं कर्या पछी आपणे शेरवा बनावशुं ते तमने बतावशुं। दोस्तों तो आपणे जीरु बधुं उखेड़ी नाखेलुं छे अने हवे आपणे शेरवा बनाववानुं छे अने शेरवा केवी रीते बनावीए ते तमने बतावशुं एटले विडियोमां बन्या रहेजो अने ठेठ सुधी विडियो जोजो, मजा आवशे। दोस्तों फिलहाल तो आ बाजू चालू थई गेलुं छे शेरवा बनाववानुं तो तमने बतावीए। What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. दोस्तों जीरा बनावવાનું ચાલુ થઈ ગયું છે, તમે દેખી રહ્યા છો આ બધો જીરું બનાવવાનું કો શેરવા કલા दोस्तों शेरवा बनावવાનું Get on
clouds don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world but keep the sky on your mind. दोस्तों इस इंसान को पेट में दुख रहा है जीरू खिड़ खिड़ के। अब उसके पेट से हम भूतड़ा निकालेंगे, तो इसी बात में एक गाना हो जाए, दूसरे वाले का भूतड़ा निकाले। તો ફિલહાલ દોસ્તો હવે આપણે વિડીયો અહીંયા સમાપ્ત કરશું, કારણ કે જીરું ખેડવાનું પૂરું થઈ ગયું છે અને જે શેરા બનાવવાના હતા એ પણ બધા પૂર્ણ થઈ ગયા છે। તમે જોઈ શકો છો આખા ખેતરના શેરા પણ બધા પૂરા થઈ ગયા છે। અને દોસ્તો હવે આપણે બીજા વ્લોગમાં મળશું, ત્યાં સુધી બન્યા રહેજો અમારી ચેનલમાં। અને જો વિડીયો પસંદ આવ્યો હોય તો શેર કરવાનું ભૂલતા નહીં દોસ્તો જોડે। તો પાછા બીજા બ્લોગમાં મળશું। આવજો, બાય બાય, ટાટા।